हेलो जी, राधे राधे। स्वागत है मेरे एक और नए ब्लॉग में। आशा करती हूँ आप सब ठीक होंगे। और भाई, होली बिल्कुल आ गई है सिर पे, और इब तक मैंने डाल बुरगले नहीं थापे थे। तो बस तबीयत तो मेरी हो रही है ख़राब, लेकिन ये भी थापने ज़रूरी हैं, क्योंकि सूखण में भी टाइम लागेगा और के नाम है, बनाने के बाद में थोड़ी सी चिंता सी भी कम हो जाएगी। तो ये भाई 12 महीना का त्योहार है। पहले तो ये था कि भाई कोई कुंवारी छोरी होया करती, वो थाप लिया करती, लेकिन इब तो कोई कुंवारी छोरी तो है नहीं। और अपना जिस तरिया मनावे हैं, हम थाप्या करते, वो ही अपना उसे तरिया से थाप कन और यहाँ छोड़ दूँगी। यहाँ छोड़ने का ये है कि वे आधे तो कुत्ता ख़राब कर गया उरे तै, इस डोली पर तै चढ़े उतरे है ना, तो बाद में मन्ने शाम के टाइम पर झुंझल भी बहुत ज़्यादा आई, क्योंकि दिन में ये सुबेरे सुबेरे मैंने नू ही थापे थे, टाइम होगा 10-11 बजे सी का। तो मखा उरे है ना धूप में थोड़े से ये हो जाएंगे सही, और शाम तक ये थोड़े से मैं परे न कर दूँगी। और गोष्टे उतलण की जगह नहीं थी, तो इस वजह से फिर ये उरे तूड़ी ताड़ी भी पड़ी थी, तो मखा अच्छा करड़ा करड़ा गोबर लेकर ना फिर मैं इन्हें बना दूँगी। तो साथ ही साथ अपना लड़के तै बात भी कर रही थी, और ये कुछ तो बना लिए थे और कुछ मैंने गोष्टे बना दिए थे इनके, क्योंकि मखा देखूँगी जितने कुत्ता छोड़ देगा उतने तो ये काम आ जाएंगे, और फिर और बनाऊँगी तो कल फिर बनाऊँगी। तो ये बस नहाने धोने के बाद में यो शाम का टाइम हो गया था, और ये मैं अपने ये खाट तो बाहर ने थी ने, वो तो मैं भीतर घालण का काम कर दूँ, और फिर अपने ये करनी है मैंने सब्जी रोटी की तैयारी। पानी पूनी प्याण का काम है वो लड़का संभाल लेगा। तो बस ये काम कर रही हूँ, और एक जा रहा है शायद दुकान पर सब्जी लेने की खातिर। तो यो लिया आया था सब्जी, और इब मैं सब्जी कट करण लाग गई थी, मिर्च मार्च रगड़ ली थी मैंने मिक्सी में। और इब थोड़ा सा टाइम तो रह ही रहा था, तो मैंने सोचा कि बाहर ना आके ने इन्हें कट कर लूँ। टीवी देखण का बिल्कुल भी मन नहीं था, क्योंकि मेरी तबीयत आज दिन में बुखार चढ़ रहा था, इतनी ज़्यादा प्रॉब्लम हो रही है कि बहुत ज़्यादा। शादी में तो मन्ने बेरा भी नहीं लाग्या कि भाई तेरी तबीयत इतनी ज़्यादा ख़राब हो जाएगी, लेकिन यहाँ ते तीसरे दिन आने के बाद में मेरा खांसी, जुकाम, बुखार तीनों चीज़ एक साथ होगी। तो आज बिल्कुल भी हिम्मत नहीं थी, तो बस गोली लेके न पहले तो मैं सो गई थी, और फिर नहाण धोण का काम करया, और थोड़ा सा आराम होया ना, तो इब अपने सब्जी रोटी की तैयारी करण लाग गई हूँ। और आवाज़ ते भी आप सब ने लाग रहा होगा कि भाई जुकाम तो हो ही रहा, खांसी जुकाम, यो बस दो तीन जगह का पानी पी लिया न, तो इस वजह से ज़्यादा दिक्कत होगी। और तो इतनी ठंड तो इब होवे ही नहीं है, क्योंकि शाम सवेरे भी हल्की हल्की ठंड होवे है ना, तो स्याल ओढ़ लेवा हाँ, अपनी जान में पूरी वो करा हाँ। फिर या है कि हरी बीमारी होनी हो है ना, वा तो देखो कही रहा है। और हर घर में ही बुखार का तो ऐसा काम हो रहा है, एक तो लागती ठंड पड़े है जिद ज़्यादा दिक्कत हो, हर एक उतरती। ये कह दे हैं कि भाई लापरवाही करे है, लेकिन लापरवाही अपनी जान में तो कोई नहीं करे है। इब शरीर ने जो भाई जाडा नहीं लागेगा ना, जित तो बात अलग है, फिर तो पैरण ओढ़ने मन भी नहीं करे है। और सुबेरे सुबेरे तो सबे उठ कर ना अपने प्रबंध कर कर ना उठे हैं। तो बस ये सब्जी कट कर ली थी मैंने, और वो पानी प्या रहा था भैंस ने, तो बार बार मैं देख रही थी, क्योंकि इनका ऐसा काम है पशुआ का कि थोड़ी सी दूर गया ना और बाल्टी गुरड़ाई ना, तो मैं ये देख रही थी कदे पानी ना खिंडा दे, थाना में हो जाएगा आला, तो फिर हो जाएगी दिक्कत। और बस ये कुकर में अपना सब्जी छोंकण की कर लूँगी तैयारी। साथ ही साथ थोड़ा सा गर्म पानी में ये आलू धो लिए हैं मैंने। और ये नए आलू आ रहे हैं, बहुत ही बढ़िया बने हैं। दो ये भापा में है ना सब्जी बन जाए, लेकिन मैंने कुकर में बनानी है। कुकर में ये है कि जल्दी सी हो जाएगा और बालका ने भी भूख लाग रही है। तो मैं कहा पहले उन आने तै पहले इतनी ये रोटी खा लेंगे ना, तो फिर वो आंदे साथ अपना वो रोटी खा लेंगे। तो इस मारे मैं थोड़ा सा बालकां ने जी ने बिछा रखी थी। तो मखा चलो आज थोड़ा सा बखत तै सब्जी सब्जी बना कर ने और रोटियां की कर ल्यूँ तैयारी। और मन्ने है ना आसन तो थी कोनी घूमण की, मतलब बार बार में कुछ चीज़ ल्याणी पड़े भीतर तै, तो यो बस आज उरे जंगल में खड़्या था, मन्ने साथ ही साथ जो चीज़ मांगू थी ना, वो मन्ने बैठी बैठी ने उरे तै पकड़ा देता, क्योंकि हिम्मत नहीं हो ने तो वाए बात है कि दो डंग चालना भी बहुत ज़्यादा मुश्किल हो जाए है। तो बस मैं इसने बता रही थी, भाई ये सारी चीज़ मन्ने दे दे तो मेरी सब्जी भी चुक जाएगी और मन्ने हांडना भी नहीं पड़ेगा। तो ये तो है फ़ायदा घर ने। इब इसके 3-4 दिन हो गए भाई, इसके पेपर तो चाल नहीं रहे हैं बीच में, और क्लासां के पेपर चाल रहे हैं, तो बस थोड़ी घणी बार तो यो पढ़ाई कर ले है, बाकी मेरे काम में हेल्प करवा दे है। यो घर तै बाहर कम ही निकल्या करे है, तो जो भी कुछ काम करना है ना, तो यो मेरा सेती करवा दे है। और एक ये भी देख ले कि भाई मम्मी की तबीयत ख़राब है, तो हेल्प करवानी ज़रूरी है। और ये सीधी आपसे मिल रही हूँ भाई सुबेरे सुबेरे। सुबेरे इनकी बनाना था मन्ने कलेवा की खातिर रोटी, तो चा तो मन्ने दी थी चढ़ा और इब मैं लागी थी रोटी बनाण की खातिर। तो उन तई तो परांठे बना के दे दिए थे और बालक परांठे खावैं नहीं, तो इस मारे फिर मन्ने इन तई रोटी बना के दे दी थी। दो दो रोटी इनने इब खा ली थी, बाकी दोपहर बनाऊंगी जिद खा लेंगे। तो इब आ गए थे नलके और पानी गया था भर, तो सोचा कि साथ ही साथ भैंस ने नुहाण का काम कर दूँ, क्योंकि साथ ही साथ जो काम हो जाएगा ना वो है। कही तो थी मैंने लड़का ते, लेकिन लड़का मना कर दी, मैं भीज जाऊँगा। तो मैं कहा चलो भाई, सारे काम छोड़ के ने पहले भैंस नुहाण का काम कर लूँ भीतर का ही। मेरा बाहर ही पोछा रह रहा, बाहर का रड़का, बाहर का काम करके आई थी। तो फिर नलके टाइम सिर आ गए थे। एक है कि भाई नलकी तो थोड़ी सी ढंग ते भैंस नहा ले है, और डोलिया तो ये है कि भाई दाऊँ पानी की थोड़ी सी वा हो जाए है और ढंग ते नहावे नहीं है। बस इब इसने अच्छी तरह से माँ बेटा दोनों ने नुहा कर और थोड़ी सी बार तो इनने बांधूंगी घाम में और फिर इनने अपने भीतर बरामदा में बांध दूंगी। और या नहांदी नहांदी है ना, ये है कि पानी भी थोड़ा सा ठीक ठाक पी ले है। जिस तरह नहवावां नहीं गे ना, तो उस दिन या पानी बस एक या डेढ़ बाल्टी पी कर रह जाएगी। और ये भी अपना डट डट कर पानी भी पिए जाएगी और नहाण का भी काम। और माँ की ने इतनी ज़्यादा दुखी कर रखी है कि पानी पड़ते साथ इतनी ज़्यादा माखी आ जाए हैं, बहुत ही ज़्यादा। तो या माखिया की साबुन है ना, वा हो रही है ख़त्म, तो वा भी मंगवानी पड़ेगी। बस ये भैंस ने नुहाने के बाद में और सारा काम भीतर का कर लिया था। तो ये कपड़ा का ढेर पड़ा था, 2 दिन के कपड़े हो रहे थे, तो हाथ तै धोण का काम ये चल रहा है। और कुछ भाई सर्दी चली गई है ना, तो ये मोटे मोटे कपड़े भी धोने थे, लेकिन आज नहीं धोऊंगी क्योंकि थोड़ी सी तबीयत ठीक हुई है। तो ये अपने जो पैरन के कपड़े 2 दिन के पड़े थे ना, वो ही धो के ने निचोड़ के सुखाऊंगी। इनमें भी लाग जाएगा, 1 घंटा के करीब लाग जाएगा। कपड़े धोऊंगी, निचोड़ूंगी, सुखाऊंगी, फिर एले रोटी बना कर ने फिर आगे जो काम है वो चलेगा। तो भाई इस ब्लॉग का तो करूँगी यहीं पे विराम। और जो भी नए सदस्य जुड़े हैं ना, प्लीज़ उनसे यही रिक्वेस्ट है कि चैनल ने सब्सक्राइब कर दे, लाइक कर दे और जो घंटी का निशान है उसने ज़रूर दबा दें। तो बस आपसे लूँगी विदा, कल फिर मिलूँगी एक और प्यारे से व्लॉग के साथ। तब तक मेरे हाथ जोड़ कर आप सब ने राम राम।